चंदन चंचल का न्यू वीडियो सॉन्ग आया है दूरबीन से। अच्छा देवरा कथी से देखेला नहीं मशीन एगो तहार देवरा कहाँ से लेके आइल बा? चीन से लेके आइल बा तो कोरोना वायरस फैलाई का ना जूम क के तहार देवरा कथी करता? ओकर ओठ फाटल बा तो भेसलिंग लगावता तो तहारा जलन काहे होता? नहीं शिकारी खोलेला साड़ी का कलुआ समझ में ना आइल है, एक बार और कहबू। ऑयल शिकारी खोलेला साड़ी कहेला भौजी हम कब आई बारी बता दो ना रोज मांगतावे कौन कथी मांगता? खाएला अनार देवरा भूख लागल बा तबे नु मांगता, खिया दो। होई छिनार देवरा एतना बढ़िया से तहार सेवा करता तो खिसियात बारू। नहीं चाल करे काहे खातिर तहरा के चाल करता? कोठरी अनार देवरा बुझ गईनी मामला बहुत गंभीर बा। बिगड़ गइल बा बिगड़ गइल बा तो सुधार दो। ना हम जानत रहनी मैडम झूठ बोलतिया, सहियो के बिगड़ गइल बा।